चली आज हमनी जा रहल बनी शादी में। मेन रोड पर हमनी बानी। अभी मेन रोड के रुआ दृश्य देखी। आगे हमनी अभी बानी पटेरी में। यही पटेरी सेंट्रल बैंक हमनी पार कैनी। आगे रुआ बढ़ गईनी। आगे बढ़ के बाएं साइड में देखी पेट्रोल पंप बा। पेट्रोल पंप के पास हमनी आ गईनी। पेट्रोल पंप बा आगे रुआ पटेरी पोखरा और स्कूल मंदिर भी मिली। आगे देखी पटेरी स्टेशन से जो रास्ता आवता दाहिने साइड से रुआ देखे के मिली। आगे अब हमनी बानी जो रास्ता दाहिने पेट्रोल पंप के पास से आगे का बाद में ये रास्ता यहीं से आपका पटेरी दाहिने साइड में कटता है जो स्टेशन पर जाता है। आगे ये आपका मंदिर है। ये पटेरी हम लोग आ चुके ये स्कूल के पास। ये स्कूल है, इसके बाद मंदिर आपका है। आगे रुआ वीडियो में बना रही सब कुछ देखे के मिली। ई माधोपुर में हमनी आ गई नी। ई माधोपुर बा। आगे हमनी आ गई नी। अब पार कर गई नी हमनी। अभी रोड में बानी नगरा और पटेरा। अब हमनी थोड़ी देर में रेलवे स्टेशन के पास हमनी पहुँचम। अब हमनी के रेलवे स्टेशन लोकेशन दिखे लागल। या गई हमनी रेलवे स्टेशन रेलवे ढाला के पास। एकरा बगल में ही बनी स्टेशन बा। अभी हमनी बनी ढाला के पास में बानी। ढाला बंद बा। ट्रेन आवे वाला बा। ट्रेन जब तुरंत आई। अभी सिंगल नइखे भइल। ढाला बंद बा। इसके बाद हमनी अब आ गई नी ढाला पर हमनी खड़ा बानी। बस क्षण मात्र में ट्रेन आ गई। देखी ट्रेन कितना स्पीड में बा। ट्रेन जा रहल बा। जब ट्रेन पार कर जाई तब हमनी ढाला पार करम। ढाला खुल जाई। ढाला के जो मास्टर होले उनका हाथ के चीज बा। जब चाहिए रोक सकता रहे चाहे कतनो इमरजेंसी होए। ढाला उठ गई। अब हमनी ढाला पार करतानी। ढाला खुल गई। अब ढाला हमनी पार करम। पार करके यहाँ से हमनी बाएं ले लेम। अब हमनी बाएं ले आ गई। यहाँ से बावें हमनी आ गई। अब अभी रउआ सीधे बनी होते अफौर गांव में चली। यह अफौर गांव के रास्ता बा। बनी में बानी अभी हमनी। ई सब आबादी खेत बा। अभी रास्ता पर ताकि इतना दूर में घर नहीं खे। अब घर हमनी के मिले लागल। फर्स्ट घर मिलल। बस्ती में हमनी आ गई नी। अभी बानी बनी के अंदर ही। चली आगे ही रोड पर देखी विवाह लाई सब सजावट भइल बा। रोड के घेरा कइल गइल बा। सुंदर सजावट बा जहाँ की बारात आवे वाला बा। यहाँ से हमनी पार करी। देखी तार के पेड़ एने कितना बा। तार के पेड़ बहुत ज्यादा बा। केला भी बा। आगे घर बा। आगे
वीडियो तक रुआ बना रही, देखी सारा लोकेशन देखावल जाई ये वीडियो में। अब हमनी अफौर पहुँचे वाला बानी। ई अफौर में अब हमनी पहुँचे वाला बानी। अफौर ई जोगी बाबा के रास्ता में हमनी बानी, जहाँ रास्ता ही जोगी बाबा के पास ही निकल जाला। देखी कितना बढ़िया लाग रहल बा, हरा भरा। बिहार में कितना आनंद बा, देहात में कितना आनंद आवेला। ई देखी सब लोग आनंद के मजा लेवे, ताकि शहर में सब कुछ मिल जाए लेकिन आनंद ना मिली। आनंद ला देहात ही में जाए के पड़ी, ताकि आजकल बड़ा बड़ा डॉक्टर भी बोल देता कि आप जाइए गांव और जाकर वहाँ आनंद लीजिए हरा भरा, आप ठीक हो जाइएगा, आप स्वस्थ रहिएगा। इसलिए देहात के लोग बहुत स्वस्थ रहेला, बहुत बढ़िया रहेला, कोई वायरस के जरूरी ना पड़ेला। अब हमनी आ गई नी बारात में जोगी बाबा तर। देखी बारात के सीन में पूरा बन रहे, वीडियो देख ले, ओकरा बाद में वीडियो कटम, ताकि कोई चीज़ लास्ट तक देखला में ही समझ में आवेला। अभी जयमाला के कार्यक्रम होता, स्टेज पर लोग चढ़ल बा। देखिए रवि की रवानी बदलेगी, शतरंज का रुहाना बदलेगा, पर शौक में तेरे जो रहा वो तस्वीर का जमा बदलेगा। बेजार न हो सारा फसाना बदलेगा, और कुछ तुम बदलो कुछ हम बदलें, तब तो सारा ज़माना बदलेगा।